तो आज के हमारा क्लास 6 चैप्टर नम्बर 14 मैं सबसे छोटी हूँ एक कविता पढ़मु। ठीक है जेहेतु এটা হলো हिंदी क्लास তাইলে আমরা हिंदी কথা বলার চেষ্টা করব। ফের যদি অসুবিধা হয় हमारे বাংলায় জিজ্ঞেস। ठीक है तो बच्चों गुड मॉर्निंग एवरीवन। तो आज हम लोग क्लास 6 ए प्रैक्टिसिंग गवर्नमेंट सीनियर बेसिक स्कूल पे मैं क्लास करा रहा हूँ। तो आप लोग अच्छे से सुनना, ठीक है। तो मेरे सब स्टूडेंट भी सुनो अच्छे से, कुछ भी प्रॉब्लम होता है तो मुझे बोलना। तो मैं सबसे छोटी हूँ माने आमी सबसे छोटो। तो এই কবিতার কবির নাম কি? শ্রী সুমিত্রানন্দন পন্ত বা এরকম হইতে পারো সুমিত্রানন্দন পন্ত। তো এখন কবিতাটা আমরা পড়মু, একবার আমি পড়াই দিমু, তোমরা বুঝিও, এরপরে আমি যখন হইমু তখন তোমরা আনসার করবে। তাছাড়া লাস্টে আমরা আরেকবার ভালো মতো পড়মু। मैं सबसे छोटी हूँ माने আমি সবচেয়ে ছোট। तेरी गोदी में सो মানে তোমার গদি মে শো। ঠিক আছে, আমার তোমার কোলে আমরা ঘুমাইমু। এখানে মা আর মেয়ের কথা হয়েছে। ঠিক আছে, দেখছো তো ছবির মধ্যে तेरा आंचल पकड़ पकड़ कर মানে মার আঁচল पकड़ पकड़ कर फिरू सदा মা মানে সব সময় তোমার সাথে আমি থাকবো। আর तेरा साथ कभी ना छोड़ू तेरा हाथ সব সময় আমি তোমার সাথে থাকবো, কোনোদিন আমি তোমার হাত ছাড়তাম না। बड़ा बनाकर पहले हमको माने बड़ा बना माए আমরা কত কেয়ার করে বড় বানাইন। तू पीछे चलती है माँ माने सब समय আমরা पीछे माता হইন। हाथ पकड़ फिर सदा हमारे साथ नहीं फिरती दिन रात মানে যখন আমরা বড় হয়ে যাই তখন আমরা হাত পাকড়িয়া তখনই মা সব সময়। अपने कर से कर মানে হলো হাত, अपने कर से खिला ছোট থাকলে আমরা হাত দিয়ে খাওয়াইন। এরপরে দুলা মুখ মুখ ধোয়াই দিন। দুল পোচ সজ্জিত কর গাত মানে আমরা গাত মানিলে শরীর, শরীরও সুন্দর করে দিন। तमा खिलौने खिलौने दें नहीं सुनाती हमें सुखद परियों की बात এরপরে যখন বড় হই তখন আমরা কোনো পরিয়র কাহিনী শুনাই না। এসে বড়ি না হও মে মানে এরকম আমরা বড় হইতাম না। ঠিক আছে, তেরা স্নেহ না হও মে এই যে কবিতার মধ্যে কবিয়ত্রী তাই হয়েছেন আমি কোনোদিন বড় হইতাম না, যে বড় হইলে তো মা আমরা দূরে দূরে সরিয়া যাই, তখন সবসময় আমি ছোটো থাকতাম আর তোমার আদর ভালোবাসা পাইতাম। तेरे आंचल की छाया में छिपी रहो निष्प्रिय निर्भय कहू दिखा दे चंद्रोदय মানে সব সময় মানে তোমার আঁচলের কিনারে থাকতাম, কোনো সময় আমরা চন্দ্রোদয় দেখতাম, সূর্যোদয় দেখতাম, সব কিছু মায়ে দেখাইবা। ঠিক আছে, কিছু প্রশ্ন আমি হইয়ার তোমরা आंसर দেওয়ার চেষ্টা করিও। तो देखो इस कविता के कवि का नाम क्या है? सुमित्रानंदन पंत। अच्छा, बच्ची किसकी आंचल पकड़कर घूमना चाहती है? अच्छा, बच्ची क्यों बड़ी नहीं होना चाहती है? बच्ची अपनी माँ का स्नेह पाने के लिए हम बड़ा नहीं होना चाहती है। ठीक है, कर का मतलब क्या होता है? कर कर का मतलब हाथ। अच्छा, तो एक बार सब लोग मेरे साथ पढ़ो। मैं सबसे छोटी हूँ, मैं सबसे छोटी हूँ, तेरी गोदी में सोऊं, तेरा आंचल पकड़ पकड़ कर फिरू सदा माँ तेरे साथ कभी ना छोड़ू तेरा हाथ। बड़ा बनाकर पहले हमको तू पीछे चलती है माँ हाथ पकड़ फिर सदा हमारे साथ नहीं फिरती दिन रात। अपने कर से खिला धुला मुख धूल पोच सज्जित कर गात तमा खिलौने नहीं सुनाती हमें सुखद परियों की बात। ऐसे बड़ी ना हो मैं तेरा स्नेह ना हो मैं तेरे आंचल की छाया में छिपी रहूं निष्प्रिय निर्भय कहू दिखा दे चंद्रोदय। सबे बुझছো? थैंक यू। नेक्स्ट भिडियो যদি তোমরা ভালো লাগে তো নেক্সট ভিডিও আমরা করব।